नाज़रीन, खैरपुर ज़िले जे 3 क़ौमी ऐं 7 सूबाई असेंबली जे तकनि ते पीपल्स पार्टी ऐं फंक्शन समेत मुख़्तलिफ़ पार्टी जे उम्मीदवारनि पार्टी टिकट हासिल करण जे लाइ डोड़ डुक शुरू करे छॾी आहे। खैरपुर जिले में भी आम चूंडन में सियासी दंगल ऐं पीपल्स पार्टी समेत केतरनि पार्टियुनि जा उम्मीदवार मैदान ते लहण लाइ तैयार आहिनि। 3 क़ौमी ऐं 7 सूबाई असेंबली जे तकनि ते पीपल्स पार्टी ऐं फंक्शनल लीग जे उम्मीदवारनि में सख़्त मुक़ाबले जा इम्कान आहिनि। खैरपुर जे NA 208 लाइ नवाब खान वसाण, असद शाह ऐं नईम खड़ पार्टी क़यादत वटि टिकट लाइ दरख़्वास्तूं जमा कराए छॾियूं आहिनि। PP उम्मीदवारनि सां मुक़ाबले लाइ NA 208 ते ग्रैंड डेमोक्रेटिक अलायंस तरफ़ां सैयद गौस अली शाह ऐं तहरीक इंसाफ़ तरफ़ां सैयद साबित अली शाह इम्कानी उम्मीदवार आहिनि। NA 209 तां चूंड विढ़ण लाइ PP क़यादत वटि जावेद शाह जीलानी, मुनवर वसाण ऐं नफ़ीसा शाह दरख़्वास्तूं जमा कराए छॾियूं आहिनि, जंहिं तक ते फंक्शनल लीग जो सैयद काज़िम शाह उम्मीदवार हूंदो। खैरपुर जे NA 210 ते चूंड विढ़ण लाइ PP जे 4 उम्मीदवारनि दरख़्वास्तूं जमा करायूं आहिनि, जिन में फज़ल शाह, साजिद बांभर, जावेद शाह जीलानी ऐं सरदार नज़ीर अहमद यामलो शामिल आहे। जंहिं तक ते फंक्शनल लीग जो सैयद सदरुद्दीन शाह ऐं PTI जो सैयद समीउल्लाह राशिदी इम्कानी उम्मीदवार तौर साम्हूं आया आहिनि। सूबाई असेंबली जी 7 सीटुनि लाइ बि पीपल्स पार्टी जे केतिरनि उम्मीदवारनि पार्टी क़यादत वटि दरख़्वास्तूं जमा करायूं आहिनि। PS 26 खैरपुर ते सैयद काइम अली शाह ऐं सरदार गुलाम हैदर फुलपोटो, PS 27 कोटेजी ते मंजूर वसाण, PS 28 नारो ते मंजूर वसाण, शिराज शौकत राजपर ऐं साजिद बांभर, PS 29 ते अहमद शाह जीलानी, फज़ल शाह, शिराज शौकत राजपर दरख़्वास्तूं ॾिनियूं आहिनि। सूबाई तक PS 30 सोबोदेरो ते सूरत शाह, फज़ल शाह, मुनवर वसाणी एजाज़ खोड़ो, PS 31 गंबड़ ते नईम खड़, काशान शेख, हुसैन शाह, डॉक्टर अहमद अली, ख़ालिद शेख ऐं हिम्मत अली पार्टी वटि टिकट लाइ अप्लाई कयो आहे। PS 32 किंगरी ते सैयद बचल शाह, सैयद हुसैन शाह, सैयद फहद शाह ऐं सैयद जावेद शाह जीलानी दरख़्वास्तूं पार्टी क़यादत वटि जमा कराए छॾियूं आहिनि। खैरपुर ज़िले जे सूबाई तकनि ते ॿियनि पार्टियुनि बि पंहिंजनि उम्मीदवारनि खां दरख़्वास्तूं घुराए वरितियूं आहिनि। PS 26 ते फंक्शनल मुस्लिम लीग जे सामाम बख्श फुलपोटो ऐं PTI तरफ़ां सैयद साबित अली शाह इम्कानी उम्मीदवार ॿुधाया पिया वञनि। PS 27 ते चूंड विढ़ण लाइ मीर शाह नवाज़ टालपुर, PTI तरफ़ां सैयद शाकिर शाह उम्मीदवार हूंदा। PS 28 ते पीर माशूक शाह, PS 30 ते फंक्शनल मुस्लिम लीग जो रफ़ीक बांभर इम्कानी उम्मीदवार हूंदो। PS 31 ते फंक्शनल मुस्लिम लीग जो पीर इस्माइल शाह ऐं PS 32 ते फंक्शनल मुस्लिम लीग जो सैयद राशिद शाह उम्मीदवार हूंदा। आम चूंडनि जी तारीख़ जो ऐलान थियण खां पोइ जिते उम्मीदवारनि पंहिंजनि तकनि में चूंड वर्क शुरू करे छॾी आहे, उते वोटरनि बि वोट वठी 5 सालनि ताईं गुम रहंदड़नि उम्मीदवारनि खां पुछाणा शुरू करे छॾिया आहिनि। ईंदड़ चूंडनि में कंहिं जी कामयाबी थींदी ऐं कंहिं खे शिकस्त मिलंदी, इहो फ़ैसिलो 25 जुलाई ते अवामी कंदो।